जय जोहार, मैं गरिमा आप मन के स्वागत करत हूँ खबर 36 मा। आगू बाढ़थन अउ देखथन आज के मामला मन ला। शासन कई योजना गरीब परिवार मन के खाद्य आपूर्ति बर चलात हे अउ कई तरह के प्रबंधन शासन करत हे, जेकर से योजना मन के सफल क्रियान्वयन हो सके, लेकिन कहीं न कहीं कोनो न कोनो तरह के चूक अउ मिलीभगत ले ग्रामीण मन तक खाद्य आपूर्ति नहीं हो पात हे। का ए पूरा मामला, देखो आप मन। तो पूरा मामला अभी के बड़का खबर जेन आथे, लोरमी ले आथे, जिहां हितग्राही मन ला जो खाद्य आपूर्ति हे, वो ह पूरा नहीं हो पात हे। शक्कर के जो कीमत दिए जात हे, वो ह, मतलब, जे कीमत में शक्कर खरीदना चाहिए, ओकर दाम ह ज्यादा ग्रामीण मन ला देहे बर पड़त हे। जहां चाउर के भी आपूर्ति पूरा नहीं हो पात हे, जेकर कारण ग्रामीण मन भारी परेशान नजर आवत हे। ये जो पूरा मामला है, अभी तक ये ह पूरा स्पष्ट नहीं है कि एकर जिम्मेदार कौन है। अधिकारी मन के कारण अइसना होत हे कि सेल्समैन की लापरवाही या गलती के कारण अइसना होत हे। लेकिन ये तो बात पक्का है कि ये जो पूरा मामला होत हे, ये जो पूरा, जेमा ग्रामीण मन ला चावल नहीं मिल पात हे, मन से ओमन ला बहुत परेशानी के सामना करना पड़त हे। एमा ये भी बताया जात हे कि हितग्राही मन ला फरवरी माह के भी चावल ह नहीं मिल पाए हे और जो शक्कर मिलत हे, ओकर दाम ला भी बढ़ा के देहे जात हे। ये मामला म ज्यादा जानकारी म ग्रामीण मन के का कहना है, आवा जानबो। ले, ग्राम सेनगुड़ा में हमको ये महीना के चावल नहीं मिला है फरवरी का। अब बोला, ये भाई आज मिलही, काल मिलही के हमरा चकोरथे और तिहा देबे नहीं करे। शिकायत नहीं करे न भाई, अब आज देहूँ, काल देहूँ, कोई शिकायत नहीं करे, नहीं थी, पर दूसर जगह ला हमन मांग मांग के चावल खात हन। आज 26 तारीख। कै दिन अउ बचे महीना? 28 के महीना है, 2 दिन और बचे हैं। मामला यही है, हमारे यहाँ राशन वितरण नहीं करे सेल्समैन अब तक, पूरा फरवरी माह निकल चुके हैं। और दो चार 10 आदमी ऐसे हैं जेकर पूरा राशन में ऑनलाइन में भी वितरण कर चुके हैं। ओकरे परिवार हैं, एक दू जने अदर है, बाकी रिलेशन के हैं ओकर पूरा। अब वो का मालूम होला तो समस्या वही बता सकते, पूछते हैं तो चावल आए नहीं है, बांटूंगा बाद में बोल के, वो इतना दिन पूरा महीना निकाल दिया। मामला म ज्यादा जानकारी बर हमर संवाददाता त्रिलोक जी करे जुड़बो। त्रिलोक जी, का हे पूरा मामला? ग्रामीण मन काबर इतना परेशान नजर आवत हे? जी, पूरा मामला मुंगेली जिला के लोरमी ब्लॉक के हरे ग्राम पंचायत सेनगुड़ा के, जहाँ हमन ला फरवरी माह के चावल नहीं मिल पाए। अब फरवरी माह के चावल नहीं मिले, और वहीं जब हमन ग्रामीण मन से बात करेन, तब बताते हैं कि यहाँ जो सेल्समैन भगत लहरे, ओकर द्वारा कहे जाथे कि फरवरी माह के चावल नहीं आए। और साथ ही जब हमन पीडीएस में जब चेक करेन, तब पता चलिस कि अपन परिवार के ही 10-10 राशन कार्ड धारी मन ला चावल वितरण कर जा चुके हैं। तो चावल आखिर आइस कहाँ ले? जब फरवरी माह के चावल नहीं आए, तो चावल कहाँ ले आइस? और बाकी जो ग्रामीण है, उखर मन बर चावल नहीं है कहा जाथे गोदाम में, नहीं पीडीएस दुकान में। तो ये मामला है, ये मामला में जब हम इंस्पेक्टर से बात करेन, एसडीएम साहब से बात करेन, तो एसडीएम साहब डायरेक्ट मोला मामला में कोनो जानकारी नहीं है, नहीं एखर लिए मोर पास लिखित शिकायत आए है। और जब के फूड साहब से बात करा बोलिन, और जब हमन फूड साहब से बात करेन, तो ओकर कहना है कि अभी हाल ही में चावल तो वहाँ भेजे रहेन, और जो पहले के जो आवंटन बचे रहे, ओखर ओला वह बांटी फरवरी माह में करके। अब कहाँ ले बांटी, पूरा महीना तो निकलने वाला है और बचे सिर्फ 2 दिन महीना के। देखे वाले बात ये रही कि चावल बांट पाते हैं कि नहीं बांटना, ग्रामीण मन ला चावल ही कि नहीं। चावल वितरण के समस्या के अलावा एक धान के थो शक्कर के बढ़े हुए दाम के बात कहे जाथे, एकर अलावा का ग्रामीण मन ला अउ कोई समस्या यहाँ देखे बर मिलत हे? जी, यहाँ पर कहा जाए तो आवास की समस्या है, जैसे कि माटी तेल के समस्या है। माटी तेल के समस्या रहे जाए तो कहा जाए तो बाहर के जो सेल्समैन है, अपन परदेसिया का पक्के, वहाँ के सेल्समैन के द्वारा यहाँ के माटी तेल बांटे जाथे, बताया जाथे ग्रामीण मन के द्वारा। और साथ ही साथ जब एक बार कोरोना काल में सोसाइटी के शिकायत भी करे, तेखर आज तक कोई भी पता नहीं चली, कोई कार्रवाई कोई भी नहीं हुई, ओकर भी कोई पता नहीं चल पाई। यही नाम से आधा ग्रामीण मन फिर अधिकारी मन से शिकायत करे बर डरथे, काबर की कार्रवाई होवे नहीं, लिखित शिकायत के भी मामला ला दबा दिए जाथे पैसा के लेन देन करके अधिकारी मन के द्वारा। ये मामला भी ला अधिकारी मन दबाए के कोशिश करही जहां तक हो सके, लेकिन न्यूज़ 6 टीम एक बार चावल के मुद्दा ला गांव के हमेशा उठाथे और उठात आथे और ग्रामीण मन के हित में ही काम करत हे और जेकर अधिकारी मन भी हमन ला चमकाए के कोशिश करते हैं, लेकिन हमन अपन काम ला बिंदास होके करथन और वो हमेशा जाके पब्लिक के लिए काम करथन। बहुत बहुत धन्यवाद त्रिलोक जी, आप मन करे मामला म हमन अउ आगू चर्चा करबो। त आप मन देख सकत हा कि कैसे विधानसभा के मुद्दा म प्रदेश ला आगू बढ़ाए के बात कहा जात हे, लेकिन आगू पाट अउ पीछू सपाट होथे। पुराना मामला म का होथे, एकर सीधा आप ए मामला म देख पाए हा कि का हो हे। आगू अउ बड़े मन खबर मन म जुड़बो, फेर रुकत हन छोट अकन ब्रेक बर।